Maybach music. Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say. हाँ, बोल अभी। ओणे। हाँ, जियो, जियो फ्री है, वो जियो की मैं तो इंगन किसी है। अरे जियो, इंगन तो जियो है, पण मेरे फोन की बात करूं रे, जियो को के लावां डब्बा, वो मोटो लावां कोई वीवो, वीवो ठीक है अभी फोन। ला जिन तू तो मोटो ला तो, हूँ तो घरे बैठो हूँ, मेरे कन के जट है के, गाड़ी में जा जिन लावां मागा, तो मन घरे रुपया आवे है। हाँ, तो होना। हाँ। तो अभी हूँ तो कहूँ बीकानेर वो ही तो लारी के तो ओसड़ी का, मैं तो अड़गा गया अभी, और तू तो बोल नेड़ो ये नो कहूँ बीकानेर के बस में चढ़े नी घंटो है लागी बू ही कने। तो भोसड़ी का 6 महीना में कने ही हो, रात ही कने हो, अभी गई है तो या एक रात। 6 महीना की कोई नी, तू अत्ता दिन हुई रोड़ो खोड़ो सौदो रे, हुण। हाँ, बता। तू बेंद ने सौदा क्यों करे, पहले तो आ बता मने आवड़। हाँ जी, कर। खुल्लम खुल्ला। खता ना करिए, अगर बींद ने सौदे नी, जिन हावड़ सलाह ले ले मेरे। हाँ, बता तू बता। हाँ, तेरी पहली है नी, हियाली लुगाई गया, बर्तन दर्तन मांज रावे माए। तो जिते क्रीम द्रीम लगा रे, एकदम पाउडर धाउडर छिड़क झांटिया में रे, एकदम आंडा में पाउडर लगा रे, एकदम भोसड़ी को। चुप रे, झांटिया तो बादड़ी रखा भोसड़ी, हाँ। झांटा मारे कौन? थोड़ो स्प्रे छिड़क दिया कर। हाँ। वो आवे पड़ी लंड ने हाथ, लंड के हाथ री जिते वो आवे नी, जिते मालिश करे, अरे ना को गाड़ो हुईया कर माए। हाँ, हाँ, हाल में अलग दो दो हुओ ते भी हाल के माए पतनो बिसाए, अरे तू ऊपर नागो गाड़ो हुईया कर, लंड तणको कर, हाथ रो मालिश कर। हाँ, हाँ, राइट है। बे अब आवे नी, जिन बे ने कह दिया कर, पूरा ही कपड़ा उतार ले आमने एक करगा तो खड़ी खड़ी। हाँ। सही, सही, खड़ा, खड़ा, हाँ, सही है। बिन कहते कपड़ा उतार लिया, बाद में हाँ। चोली चड्डी दो तेरे हाथ खोलिया कर। हाँ, राइट। चोली खोलिया कर, हाथ री हाथ हूँ नागी उघाड़ी कर, और बस चोली तू आपे खोलिया कर, चड्डी तेरे हाथ हूँ उतारिया कर। हाँ, सही है। चड्डी तेरे हाथ हूँ उतार, और हाथ रो हुआण लिया कर हागे, ऊपर हुआण लिया कर। हाँ। ऊपर हुआण थोड़ी ऊभी, पहली ऊभी ऊभी गई, कई जगह हाथ फेरिया कर। तो दोनों हाथ हुईया करो, बस हाथ रो चिपर ढूंगा ऊपर हाथ फेरिया कर, और मुंह में बियाला होठ ले लिया कर। बियाला होठ मुंह में ले, अर चुस्या कर, ताजा होठ चुस्या कर, लार लार, लुगाई ना लाया कर थोड़ी, लार लार होठ चुस्या कर। अर लारे फोकी ऊपर हाथ फेरिया कर, हाथ रो ढूंगा ऊपर, अर बी कोसरे आंगली लगाया कर होले होले। कोसरे लगा लगा, अरे लंडड़ में रखिया कर, तितंग नेड़ो ना जाउण दी। नहीं तो तू कद गियो, अब तेरी बात सही है। हुण तो खरी, भोसड़ी का बयान, हुण तो खरी। हाँ, बोल, बोल, हुणा। कोसरे के, हाँ, हाथ रो दोनों ढूंगाड़ा पुड़िया ऊपर हाथ फेर फेर, रही रहे, बी कोसरे आंगली टचके जाकर, रही रहे। हाँ, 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 हाँ। ढूंगा ऊपर हाथ फेर फेर, अरे होठ चुस्या कर ताजा। बाद में थोड़ा थोड़ा बोबा पींच्या कर, होले होले, हुआ होता, हुआ। हाँ। बोबा पींच, अरे, ढूंगा पर हाथ फेर, फेर, बोबा पींच, पींच, अरे, बाद में वो छोड़ दिया कर, नीचे हूँ चुस्या कर, थोड़ो साइटिया कर। बड़ा। अरे, जय जय राम, वो विश्राम तो कौन करो भाई? ए, दिवाया है, हमारा तो बड़े की। ते तो बियाली जीभ है नी, ते मुंह में ले लिया कर, नीचे हूँ साइटिया कर, थोड़ो बियाली जीभ मुंह में ले चुस्या कर। बाद में पूठा होठ चूसनार, थोड़ो हाथ हूँ बोबा पींच पींच, हाँ, हल्का हल्का इशारा हूँ अधर अधर। पूरी पाड़े आवे। हाँ, हाँ। एकदम बा होने के। बा ऊंधी पूरी, हुई पूरी, कई ड्रामा करी बा। क्योंकि बिंग बा, हाँ, ड्रामा, ड्रामा। बाद में नी, तू होठ चूस, हर ताजा बोबा पींच्या कर, हर जो को, हाँ, हेलो। हाँ, हुणी जे, बोल, बोलिए रा। आज ना बे ताजो ही करी नी, जना बिंगे क्या है कि बा कुड़ी हाली ज्यों ही बिंगे मन में आई, अति सेक्स में आई जी लुगाई, जको बा बाद में नी तेरे। हुणे के, तू काम कीजे बस तो एकदम पूरी, हाँ। तू अति सेक्स में आई, जको तू अड़गो उतरे बा धक्का तेरे ऊपर टांग दई। हाँ, टांग दे नी, तू अड़गो अड़गो इरकी बिंगे हाथ फेरी राखी। लंड तू मैं, तुम बाद में बात की, तने खावण लाग जी, कई लंड गा दे मेरे फटाफट। हाँ, बाद में लंड तू होले टच कर दे, बा ऊपर बे जी, जल्द के माई गड़ा लई। हाँ। कसम। तू होठ छोड़ी ना, होठ मुंह में ले ली, चुसी राखी, ढूंगा पींची राखी लारूं पुड़िया। होठ मुंह में हाथी के बोबा टकरा दी तेली के, अरे लारूं फोकी पींची राखी पुड़िया, बा लंड धकाऊं तेलो मांय घाले, कसम देर गो। सही है बात। लुगाई ने 15 मिनट ताई तू लंड ना गाती, ईंद्र मेड़ स्टाइल हूँ करी, लुगाई ने तेलो लंड गा दे, तीन झटका मजो आए जी, नी ना लुगाई ने कदी मजो कोई नी आवेलो। हाँ भाई, बात सही तो कतई कर यार, ही तो लंड अड़ाई दे, आदमी री आदत है, कह गांव दे लुगाई ने जाल खांगी कर लंड दे दे मांय। लंड दे ना, कदी मजो कोई नी आवे। हाँ, वो ही तेरी बात सही, क्यों आप लुगाई को कोई नहीं आवे। लुगाई के शरीर की स्टाइल आए एक अलग ही वे, मन ध्यान है लुगाई को। लुगाई को शरीर अलग किस्म को वे, आदमी को अलग किस्म को वे। आपणे तो चढ़ दे, आपां मजो ले लियो। लुगाई ने ई तरह कर, ई स्टाइल हूँ चोदी नी, जदी मजो आवे लुगाई ने। आपां आदमी आदत वे खाटो आंदे खांगी कर लंड मांय दे दां, अचारे झपीट होगा, आपणे तो मजो आएगी, लुगाई तो होती रहे। लुगाई ने ई तरह 14-15 मिनट ताई लंड ना गातो, ई तरह हाथ फेरना, दबाना, चूसना, चाटना, ई तरह करी नी। ना, लुगाई ने नी, हिदो सही दिया, गोदो, मेरी बात सुन, गोदो पशु वे, कोई हिदो कोन चढ़े, कई जे ती तो सटे र, मुंह ऊंचो करे र, फोकी भींचे। अरे बात तो सही है। फोकी भींचे, ऊंचो हूंगे, तणको करे, कई जे भोसड़ी को लिफ्ट ऊंची नीची करे। हैं? हाँ, करे, जरूर करे। ते के मुंह, वो तो देख ले, अगर कदी आंदो ही, ते के मुंह लगा, मुंह ऊंचो कर, फोकी भीर दी। अरे, भोसड़ी का धर्म का कलाकारी कर दो रे, बादल पौधे।